చెడు sakrament suddha boro fudara blokoru tak tot skora poi korun tantun kushal kai boru आपल्या भुरग्याच्या संगातात चिंतात बरे जिवीत सारू भुरग्याची कोरोना पुरबाय बावुता मायानी पाय भुरग्यांक कुशाळ दवरून आयज सोड मोलाचे कांतार आमचे आमी मामा दाडाक भेट वयता कांतारांतल्यान मामा दाडाचो उपकार आमी आठवयता काम करून मामा दादा आमची जिवीत आमचे फुलांनी नेट वयता घोराबो आमचो कुशाल दवरून देवाक माती भेट वयता घोराबो आमचो कुशाल दवरून देवाक माती भेट वयता दोन हजारी ह्या वर्सां दोन कालचे एकामेकाक मेवली सातवो साक्रामेंतान आपली कालसां तांणी जोडली आयचो वो दीस मनोवपाक